कले अथाव माने न पितृ प्रयुक्ता दक्षस्य कन्या भव पूर्व पत्नी सती सती जोग विसृष्ट देहा तांजन्मानि शैलवधू प्रपेदे अथाव माने न पितृ प्रयुक्ता सती हूँ आज्ञा शिवंकर 107 नंबर स्त्री पार्वती होती शिवंकर 108 नंबर स्त्री 108 रे होती सती हाँ बसुरे कथा सेठे नहीं शिवंक स्त्री मल्ला परे सी आ गोटे बाहांती कहीं ना प्रथम दिन कही आनंद लहरी शंकराचार्य कहते शिव शक्त्या युक्त जदि भवती शक्त प्रभावित आज ओडिया पद नहीं खाली संस्कृत शिव शक्त्या युक्त जदि भवती शक्त प्रभावित नचे देवं देवो न कल कुशल स्पंदितुमपि अतस्तमाराध्या हरिहर विरंचादि वीरपि प्रणतुं स्तुतुं वा कथम कृत पुण्य प्रभवति शिव आउ शक्ति ए सरे हर्षई दे देले हम शिव सरे हर्षई ब शिव ए हर्षईटे हूँ अर्धचंद्र आदि शक्ति ए आदि शक्ति अर्धचंद्र को काढ़ी देले कौन हम ताले पार्वती शिवं जानू पर न बसिले सी शिव हेबेनी तेणु शिव पार्वती गोटे अंग कले अर्धांग ईश्वर अर्धांग पार्वती रे अर्धांग पार्वती एक अंग रे जुगल मुराती एक अंग रे जुगल मुराती रे जुगल मुराती एक अंग रे जुगल मुराती शिव पार्वती दिहिंकर गोटे अंग तेणु गोटे अंगे दी जन जाक विराजमान करंतु ये अथाव माने न पितृ प्रयुक्ता तू कहलु शिवंकर 108 स्त्री एत स्त्री की घरे रखिछंती केमिति उठ रे पुआ अरे तांकर घर नाही घरी माने बेघरी आउ को हां तांकर आय अलंकार नाही हाड़माल पकांती छापमाल पकांती पाउंस लगांती स्नो पाउडर देखि नांती साबुन मोतर चाखी नांती मशाणी रे बास घर द्वार नाही ये पार्वती माँ होउचंदी 108 स्त्री एक कथा मु काहे की कहली शिवंक लिंगरे गोटे हाड़ थाए शिवंक लिंगरे गोटे हाड़ थाए ये जेते थर सी पार्वती की बाहांती मिलन हैला मात्र के पार्वती मरंती माने चतुर्थी दिन राति रे से सब मरंती समस्त मरंती काहे की मु एकता कहली ना लिंगरे जदि हाड़ रहिला लिंगर कनेक्शन जरायु संगेरे जरायु रे हाड़र संयोगीकरण हेले शिवंक स्त्री माने जरायु कैंसर रे मरंती र एमिति 107 मल्ले 107 मरिबा परे जेतले हिमालय झियो पार्वती की बाहाबे पार्वती कले स्वामी तमे से लिंगरु हाड़टा को बाहर कर से हाड़टा को काढी की आस जदी मो पाउछ जदी मो संगे मिलन होबार अछि ताले सी हाड़टा को आगो काढ तापरे तमरो मोर मिसिबा एटी सर्जरी की जिबा को पड़िबो आज्ञा शिव कोन कले ना से हाड़टा को लिंगरु काढी की बाहर कर देले रक्त मिशा हाड़टा पड़ी पाखे तिला मयूर ये हाड़ देखिकी मांस भावी रक्त लगी रक्त मांस हाड़ देखी करिला भक्षण से दिन मयूर जे लिंग को धारण शिवंकर हाड़ जेणु मयूर लभिला मयूर मयूरी मिलन रे मृताहत हेला शिवंक लिंगेरा हाड़ थिला पार्वती मरुथिले मयूर लिंगेरा हाड़ रहिला जेते मयूरी रमण कला मात्र के मयूरी मरिबो सेति जगु मयूर मयूरीकर संसार प्रीति नाही तांकर मिलन हेले
ମୟୂରୀ ଆଜ୍ଞା ମରିବ। ଏଇ ଯୋଉ ପିଲାଗୁରା ମୟୂର ଛୋଟ ଛୋଟ ଛୁଆ ଗୁଡାକ ଉଡୁଛନ୍ତି ବୁଲୁଛନ୍ତି ଏଗୁଡା ଆଉଛି କୁଆଡୁ? ପୁଅରେ ତାଙ୍କର ତ ମିଳନ ହଉନି। ଆରେ କଳା ମେଘ ଦେଖି ନାଚେ ମୟୂର ପୁଛ ଦିଶେ ତାର କି ମନ পুছ দিশে তার কি মনোহর পুছ দিশে তার কি মনোহর কলা মেঘ দেখিলে ময়ূর নৃত্য করিব তা লিঙ্গের হাড় অছি ময়ূরী কেবে রমণ করিপারিবনি রমণ কলা মানে হি মরিব তেণু কলা মেঘ দেখিলে ময়ূর নাচিব তার এত স্খলিত হব এ ময়ূরী তাকে খুঁটিকি খাইব খাইলে গর্ভবতী হব অন্ডা ছুয়া তাপরে কেতে কথা তেণু সেই দিনটু ময়ূর ময়ূরীঙ্কর আর মিলন হেলানি ইয়ে 107 পার্বতী হচ্ছেন কিଏ না সতী সতী অথাব মানেন পিতৃ প্রযুক্তা দক্ষস্য কন্যা ভব পূর্ব পত্নী ভব বইলে শিব শিবঙ্কর পূর্ব পত্নী বাপাঙ্ক যজ্ঞ কুণ্ডরে পোড়ি হইকি মরি যাবারু মো ভাই আসলে কইব মু কইলি দক্ষ কুণ্ডরে পোড়ি হইকি মলা না অথাব মানেন পিতৃ প্রযুক্তা দক্ষস্য কন্যা ভব পূর্ব পত্নী সতী সতী যোগ বিসৃষ্ট দেহাং যোগেরে বসিলে বাপাঙ্ক ঠারু পতি নিন্দাকু সই ন পারি মা সতী যোগেরে বসি নিজর প্রাণকে বিসর্জন কলে তাহলে ইয়ে সতী জন্ম কোউঠে হেলে কাহিকি হেলে 7 নম্বর শ্লোক কলে সমান অছি মেরু সখ পিতৃণা কন্যা কুলস্য স্থিতি স্থিতিজ্ঞ মেনামুনি নাং অপিমাননীয়া ইয়ে মাত্মার রূপং বিধিন পয়মে সমানসী মেরু সখ পিতৃণাং মেরুঙ্কর সখা হচ্ছে হিমালয় তেণু পিতৃপুরুষঙ্কর গোটিଏ কন্যা থিলা সে কন্যা না হচ্ছে পার্বতী এ মেনা সেই মেনা কন্যাকু মেরু সখা হিমালয় সাংরে বাহাঘর করিদেলে সেই মেনা তাঙ্করি গর্ভরু হিমালয়ঙ্ক ঔরসরু দুইটা জন্ম হলে গোটে পুଅ জন্ম হেলা গোটে ঝিও জন্ম হেলা ঝিও না হেলা পার্বতী পুଅ না হেলা মৈনাক কলা প্রসন্ন দিকে পাঞ্চু বিবিক্ত বার্তা শঙ্খ সোনানন্তর পুষ্পবৃষ্টি শরীরাং স্থাবর জঙ্গমানাং তাং সুখয় তাং জন্মদিন বাবুব যেতবেলে পার্বতী মা জন্ম হেলে কলে 10 দিশ হেলা উজ্জ্বল দিশি কলে দিগাঙ্গ নানি রিমল আজ্ঞা ব্রাহ্ম মুহূর্তরে জনম সত্ব রে বলে আনন্দিত পিতৃকুল বসুরে পার্বতী মা যেতলে জন্ম হেলে কাহিকি না পার্বতী জন্ম নহলা পর্যন্ত দেবতা মানে বাড়িয়া খাউথিবে কাহিকি কাহিকি বাড়িয়া খাউতবে না দক্ষ যজ্ঞরে যেতবেলে মা সতীঙ্কর বিলীন হইগলা শিব সেইটি অভিশাপ দেলে কলে মূর্খ দেবতা মানে যৌ যজ্ঞরে শিব নাহি যৌ জাগারে শিব নাহি সে জাগারে তুমি ଦି থর ভুল কল প্রথম ভুল শিব নথিবা জাগারে সমুদ্র মন্থন কল সমুদ্র মন্থনরু বিষ বাহারিলা মতে বিষ ভক্ষণ করিবাকু পড়িলা দ্বিতীয় ভুল
ମୁଁ ମନା କରିଥିଲି ଯୋଉଠି ଶିବ ନାହିଁ ସେଠେ ଯେ ଜାଗାରେ ତମେ ଯିବାର ନୁହଁ ସେଠି କୌଣସି ଶୁଭ କାର୍ଯ୍ୟ ହେଇପାରିବନି। ବାସ୍ ପୁଣି ଗୋଟାଏ ଭୁଲ କଲ। ଏ ଶିବ ବିହୀନ ଯଜ୍ଞ ମୋ ଶ୍ୱଶୁର କଲା। ତମେ ସେଠି ଶିବ ବିହୀନ ଯଜ୍ଞରେ ସମସ୍ତେ ବିନା ଶିବରେ ପୁଣି ଯଜ୍ଞରେ ଯୋଗଦାନ କଲ। କଣ ମୁଁ ଅଭିଶାପ ଦଉଛି। ଏ ହେ ମୋ ସତୀ ମରିଗଲା ପରେ ମୋ ଆତ୍ମାଘାତୀ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ କଲ, ମୋ ପ୍ରାଣକୁ ବ୍ୟାକୁଳ କଲ।